ओम श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम मंदिष्टयद्यन्मंदिष्टमंदिष्टयदुशना उशने यन्मंदिष्टमंदिष्टयदुशने यदुशना उशने यद्यदुशने काव्ये काव्य उशने यद्यदुशने काव्ये उशने काव्ये काव्य उशना उशने काव्ये सचा काव्य उशना उशने काव्ये सचा काव्ये सचा काव्ये काव्ये सचां इन्द्र इन्द्रः सचा काव्ये काव्ये सचां इन्द्रः सचां इन्द्र इन्द्रः सचां इन्द्रो वङ्को वङ्को इन्द्रः सचां इन्द्रो वङ्को इन्द्रो वङ्को वङ्को इन्द्र इन्द्रो वङ्को वङ्कुतरा वङ्कुतरा वङ्को इन्द्र इन्द्रो वङ्को वङ्कुतरा वङ्को वङ्कुतरा वङ्कुतरा वङ्को वङ्को वङ्कुतराध्यधि वङ्कुतरा वङ्को वङ्को वङ्कुतराधि वङ्को इति वङ्को वङ्कुतराध्यधि वङ्कुतरा वङ्कुतराधि तिष्ठति तिष्ठत्यधि वङ्कुतरा वङ्कुतराधि तिष्ठति वङ्कुतरेति वङ्कुतरा अधि तिष्ठति तिष्ठत्यध्यधि तिष्ठति तिष्ठतीति तिष्ठति उग्रो ययिमुग्र उग्रो ययिन्निर्निर्ययिमुग्र उग्रो ययिन्निः ययिन्निर्निर्ययिन्निरपो ओपो निर्ययिन्निरपः निरपो ओपो निर्निरपस्रोता सा स्रोता सापो निर्निरपस्रोता सा अपस्रोता सापो ओपस्रोता सा सृजत सृगत्स्रोता सापो ओपस्रोता सा सृजत श्रोता सास्रिगत सृगत श्रोता सास्रिगत श्रोता सास्रिजद्वि असृजद्दिव्यासृगत सृगद्विषुष्णस्य जुष्णस्य व्यासृगत सृगद्विषुष्णस्य विजुष्णस्य जुष्णस्य विजुष्णस्य द्रंहिता द्रंहिता शुष्णस्य विजुष्णस्य द्रंहिताः शुष्णस्य द्रंहिता द्रंहिता शुष्णस्य जुष्णस्य द्रंहिता ऐरयरयरयत् द्रंहिता शुष्णस्य जुष्णस्य द्रंहिता ऐरयत् ब्रह्मिता ऐरयदैरयत् ब्रह्मिता ब्रह्मिता ऐरयत् पुरः पुरा ऐरयत् ब्रह्मिता ब्रह्मिता ऐरयत् पुराः ऐरयत् पुरः पुरा ऐरयदैरयत् पुराः पुर इति पुराः आस्मस्मास्मारथं रथं स्मास्मारथं स्मारथं रथं स्मस्मारथं वृषभानेषु वृषभानेषु रथं स्मस्मारथं वृषभानेषु रथं वृषभानेषु वृषभानेषु रथं रथं वृषभानेषु तिष्ठसि तिष्ठसि वृषभानेषु रथं रथं वृषभानेषु तिष्ठसि वृषभानेषु तिष्ठसि तिष्ठसि वृषभानेषु वृषभानेषु तिष्ठसि शार्यातस्य तिष्ठसि वृषभानेषु वृषभानेषु तिष्ठसि शार्यातस्य वृषभानेष्विति वृषभानेषु तिष्ठसि शार्यातस्य तिष्ठसि तिष्ठसि शार्यातस्य प्रभृताः शार्यातस्य तिष्ठसि तिष्ठसि शार्यातस्य प्रभृताः शार्यातस्य प्रभृताः शार्यातस्य प्रभृता येषु येषु प्रभृताः शार्यातस्य प्रभृता येषु प्रभृता येषु येषु प्रभृता येषु मन्दासे येषु प्रभृता येषु मन्दासे प्रभृता इति प्रभृताः येषु मन्दासे येषु मन्दासे इति मन्दासे इन्द्र यथा यथेन्द्रेन्द्र यथा सुतसोमेषु यथेन्द्रेन्द्र यथा सुतसोमेषु यथा सुतसोमेषु यथा सुतसोमेषु चाकनश्चाकनः सुतसोमेषु यथा सुतसोमेषु चाकनः सुतसोमेषु चाकनश्चाकनः सुतसोमेषु चाकनो नर्वाणमनर्वाणं चाकनः सुतसोमेषु चाकनो नर्वाणम् सुतसोमेष्विति सुतसोमेषु चाकनो नर्वाणमनर्वाणं चाकनश्चाकनो नर्वाणं श्लोकं श्लोकमनर्वाणं चाकनश्चाकनो नर्वाणं श्लोकम् अनर्वाणं श्लोकं श्लोकमनर्वाणमनर्वाणं श्लोकमारोहसे रोहसा श्लोकमनर्वाणमनर्वाणं श्लोकमारोहसे श्लोकमारोहसे रोहसा श्लोकं श्लोकमारोहसे दिवि दिवि रोहसा श्लोकं श्लोकमारोहसे दिवि आरोहसे
रोहसे दिवि दिवि रोहसे दिवि दिवीति दिवि अददार्भामर्भामददार्भाम् महते महरेर्भामददार्भाम् महते अर्भाम् महते महरेर्भामर्भाम् महते वाचस्य वे महतेर्भामर्भाम् महते वाचस्य वे महते वाचस्य वे महते वाचस्य वे कक्षीवादे वचस्य वे महते वाचस्य वे कक्षीवादे वचस्य वे कक्षीवादे वचस्य वे कक्षीवादे वचयाम् कक्षीवादे वचस्य वे कक्षीवादे वचयाम् कक्षीवादे वचयाम् कक्षीवादे वचयामिन्द्रेन्द्र वचयाम् कक्षीवादे वचयामिन्द्र वचयामिन्द्रेन्द्र वचयामिन्द्र सुन्भते इन्द्र वचयामिन्द्र सुन्भते इंद्र सुन्भते इंद्रेन्द्र सुन्भते इति सुन्भते मेना भवो मेना भवो वृषणस्त्वस्य भवो मेना भवो वृषणस्त्वस्य अभवो वृषणस्त्वस्य भवो वृषणस्त्वस्य सुक्रतो वृषणस्त्वस्य भवो वृषणस्त्वस्य सुक्रतो वृषणस्त्वस्य सुक्रतो वृषणस्त्वस्य सुक्रतो विश्वा सुक्रतो वृषणस्त्वस्य सुक्रतो विश्वा सुक्रतो विश्वेदित् विश्वा सुक्रतो विश्वेत् सुक्रतो इति सुक्रतो विश्वेत्ताते समानेषु प्रवाच्या समानेषु प्रवाच्येति प्रवाच्या इंद्रो अश्रायीन्द्र अश्राय सुध्यो अश्रायीन्द्र इंद्रो अश्राय सुध्यो अश्राय सुध्यो निरेके सुध्यो अश्राय सुध्यो निरेके सुध्यो निरेके वज्रेषु निरेके सुध्यो निरेके वज्रेषु सुध्या इति सोध्याः निरेके वज्रेषु निरेके वज्रेषु स्तोमः वज्रेषु निरेके वज्रेषु स्तोमः वज्रेषु स्तोमो दुर्योस्तोमः वज्रेषु स्तोमो स्तोमो दुर्योनयोपो दुर्योनयूपाः नयोपो यूप इति यूपाः अश्वयुर्गव्युर्गव्युरश्वयुरश्वयुर्गव्युराथयुराथयुर्गव्युरश्वयुरगव्युराथयुः अश्वयुरित्यश्वयुः गव्युराथयुर्गव्युराथयुर्वासूयुर्वासूयुराथयुर्गव्युर्गव्युराथयुर्वासूयुः रथयुर्वासूयुर्वासयुराथयुर्वासूयुरिन्द्र इन्द्रो वसूयुराथयुराथयुर्वासूयुरिन्द्राः रथयुरिति रथयुः वसूयुरिन्द्र इन्द्रो वसूयुर्वासूयुरिन्द्र इदिन्द्रो वसूयुर्वासूयुरिन्द्र इति वसूयुरिति वसूयुः इन्द्र इदिन्द्र इन्द्रायो राय इन्द्र इद्रायः इद्रायो राय इदिद्रायः क्षयति रायो इदिद्रायः क्षयति रायो रायः क्षयति प्रयन्ता क्षयति रायो रायः क्षयति प्रयन्ता क्षयति प्रयन्ता प्रयन्तेति प्रयन्ता इदन्नमो नमः इदमिदन्नमो वृषभाय नमः इदमिदन्नमो वृषभाय नमो वृषभाय नमो वृषभाय स्वराजे वृषभाय नमो वृषभाय स्वराजे वृषभाय वृषभाय स्वराजे सत्यजुष्माय स्वराजे वृषभाय स्वराजे सत्यजुष्माय स्वराजे सत्यजुष्माय स्वराजे सत्यजुष्माय तवसे सत्यजुष्माय स्वराजे सत्यजुष्माय तवसे स्वराजे इति स्वराजे सत्यजुष्माय तवसे सत्यजुष्माय तवसे वाच्यवाचि तवसे सत्यजुष्माय तवसे वाचि सत्यजुष्मायेति सत्यजुष्माय
तवसे वाच्यवाचि तवसे तवसे वाचि अवाचीत्यावाचि अस्मिन्निन्द्रेन्द्रास्मिन्नस्मिन्निन्द्रवृजने वृजनागिन्द्रास्मिन्नस्मिन्निन्द्रवृजने इन्द्रवृजने वृजना इन्द्रेन्द्रवृजने सर्वा वीराः वृजना इन्द्रेन्द्रवृजने सर्वा वीराः वृजने सर्वा वीरा वृजने वृजने सर्वा वीराः स्मत् सर्वा वीरा वृजने वृजने सर्वा वीराः स्मत् सर्वा वीरास्मत् स्मत् सर्वा वीरास्मत् सूर्यभिः स्मत् सर्वा वीरास्मत् सूर्यभिः सर्वा वीरा इति सर्वा वीराः स्मत् सूर्यभिः स्मत् सूर्यभिस्तव तवा सूर्यभिः स्मत् सूर्यभिस्तव तवा सूर्यभिस्तव शर्मन् तवा सूर्यभिस्तव शर्मन् सूर्यभिरिति सूर्यभिः तव शर्मन् तव शर्मन् श्याम शर्मन् तव शर्मन् श्याम शर्मन् श्याम श्यामेति श्याम त्यं सोऽत्यन्त्यं सुमेषं मेषं सोऽत्यन्त्यं सुमेषं मेषं सुमेषं माहय मेषं सुमेषं माहय मेषं मेषं माहया स्वर्विदं माहय मेषं माहया स्वर्विदं स्वर्विदं माहया स्वर्विदं शतं स्वर्विदं माहया स्वर्विदं शतं स्वर्विदं शतयस्य शतं स्वर्विदं शतयस्य स्वर्विदमिति स्वाविदं शतयस्य शतं शतयस्य सुभः सुभो यस्य शतं शतयस्य सुभः यस्य सुभः सुभो यस्य सुभः साकं सुभो यस्य सुभः साकं सुभः साकमीराते साकं सुभः साकमीराते सुभा इति सुभाः साकमीरात ईराते साकं साकमीराते ईरात इतीराते आत्यन्ननात्यमत्यन्नवाजं वाजन्नात्यमत्यन्नवाजं नवाजं वाजन्ननवाजं हवनस्थितं वाजन्ननवाजं हवनस्थितं वाजं हवनस्थितं वाजं हवनस्थितं रथं हवनस्थितं वाजं हवनस्थितं रथं अवनस्थितं रथमेन्द्रमेन्द्रमारथं अवनस्थितं रथमेन्द्रम् हवनस्थितमिति हवनस्थितं रथमेन्द्रमिन्द्रमारथं रथमेन्द्रं ववृत्यामिन्द्रमारथं रथमेन्द्रं ववृत्याम् इन्द्रं ववृत्यामिन्द्रमिन्द्रं ववृत्यामवसे वासे ववृत्यामिन्द्रमिन्द्रं ववृत्यामवासे ववृत्यामवासे सुवृत्तिभिरवासे ववृत्यामवासे सुवृत्तिभिः अवासे सुवृत्तिभिरवसे वासे सुवृत्तिभिः सपर्वातः पर्वातश्च सपर्वातो नलपर्वातश्च सपर्वातो न पर्वातो नर पर्वातः पर्वातो न धरुणेषु न पर्वातः पर्वातो न धरुणेषु नरधरुणेष्वच्युतो धरुणेषु नरधरुणेष्वच्युतः धरुणेष्वच्युतो धरुणेष्वच्युतः सहस्रामोतिरच्युतो धरुणेष्वच्युतः सहस्रामोतिः अच्युतः सहस्रामोतिरच्युतोच्युतः तवीषेषु सहस्रामोतिरच्युतोच्युतः सहस्रामोतिस्तवीषेषु सहस्रामोतिस्तवीषेषु वावृधे तवीषेषु सहस्रामोतिस्तवीषेषु वावृधे सहस्रामोतिरिति सहस्रम् ऊतिः तवीषेषु वावृधे तवीषेषु वावृधे ववृध इति ववृधे इन्द्रो यद्यदिन्द्रो यद्वृत्तं वृत्रय्यदिन्द्रो यद्वृत्तं वृत्रय्यद्वृत्तमवाधीरवाधीर्वृत्रय्यद्वृत्तमवाधीत् वृत्रमवाधीतवाधीर्वृत्तमवाधीन्नदीवृतमवाधीद्वृत्तमवाधीन्नदीवृतम् अवाधीन्नदीवृतमवाधीतवाधीन्नदीवृतमुब्जन्नादीवृतन्नदीवृतमुब्जन्नर्णां शरणां शुभ्जन्नादीवृतन्नदीवृतमुब्जन्नर्णां नदीवृतमिति नदीवृतम् उब्जन्नर्णां शरणां शुभ्जन्नुब्जन्नर्णां सिदर्हेषाणो दर्हेषाणोर्णां शुभ्जन्नुब्जन्नर्णां सिदर्हेषाणः
अर्णांसि जर्हेषाणो जर्हेषाणोर्णांसि जर्हेषाणो अन्धसान्धसा जर्हेषाणोर्णांसि जर्हेषाणो अन्धसा जर्हेषाणो अन्धसान्धसा जर्हेषाणो जर्हेषाणो अन्धसा अन्धसेत्यन्धसा स हि ससहित्वरो हि ससहित्वरः हित्वरो ध्वरिषो हित्वरो ध्वरिषो वौरो ध्वरिषो वौरवो धन्योधानि वौरो ध्वरियो वौरवोधानि वौरवोधन्योधानि वौरवोधानि चन्द्रबुध्नश्चन्द्रबुध्नओधानि वौरवोधानि चन्द्रबुध्नः ओधानि चन्द्रबुध्नओधान्योधानि चन्द्रबुध्नो मदावृद्धश्चन्द्रबुध्न ओधान्योधानि चन्द्रबुध्नो मदावृद्धः चन्द्रबुध्नो मदावृद्धश्चन्द्रबुध्नश्चन्द्रबुध्नो मदावृद्धो मनीषिभिर्मदावृद्धश्चन्द्रबुध्नश्चन्द्रबुध्नो मदावृद्धो मनीषिभिः चन्द्रबुद्ध इति चन्द्रबुद्धः मदावृद्धो मनीषिभिर्मदावृद्धो मनीषिभिः मदावृद्ध इति मदावृद्धः मनीषिभिरिति मनीषिभिः इन्द्रान्तमेन्द्रमेन्द्रन्तमह्वे वेदमेन्द्रमेन्द्रन्तमह्वे तमह्वे वेदन्तमह्वे स्वभस्तया वेदन्तमह्वे स्वभस्तया अक्वे स्वभस्तया क्वे स्वभस्तया धिया स्वभस्तया क्वे स्वभस्तया धिया स्वभस्तया धिया स्वभस्तया धिया मम्मेट्टरातिं धिया स्वभस्तया धिया मम्मेट्टरातिं स्वभस्तयेति स्वभस्तया धिया मम्मेट्टरातिं धिया मम्मेट्टरातिं समम्मेट्टरातिं धिया मम्मेट्टरातिं सह मम्मेष्टरातिं समम्मेष्टरातिं मम्मेष्टरातिं सहि समम्मेष्टरातिं सहि मम्मेष्टरातिमिति मम्मेष्टरातिं सहि ससहि ससहि एव प्रेरन्धसोऽन्धसो हि प्रेरन्धसः प्रेरन्धसोऽन्धसः अन्धस इत्यन्धसः आययमायं प्रणन्ति यमायं प्रणन्ति यं प्रणन्ति यं प्रणन्ति दिवि प्रणन्ति यं प्रणन्ति दिवि प्रणन्ति दिवि सत्मावरेशो दिवि प्रणन्ति दिवि सत्मावरेशः दिवि सत्मावरेशो दिवि सत्मावरेशः समुद्रं सत्मावरेशो दिवि सत्मावरेशः समुद्रं सत्मावरेशः समुद्रन्न समुद्रं सत्मावरेशः समुद्रन्न सत्मावरेशमिति सत्मावरेशम् समुद्रन्न समुद्रन्न सुब्भो न समुद्रन्न सुब्भाः न सुब्भो ओनन सुब्भा अस्वा सुब्भो ओनन सुब्भा अस्वाः सुब्भा अस्वा सुब्भा अस्वा अविष्टायो विष्टाय स्वा सुब्भा अस्वा अविष्टाय सुब्भा इति सुब्भाः स्वा अविष्टायो विष्टाय स्वा अविष्टायः अविष्टाय इत्यविष्टायः तं वृत्राहत्ये तन्तं वृत्राहत्ये अन्वनो वृत्राहत्ये तन्तं वृत्राहत्ये अनो वृत्राहत्ये अन्वनो वृत्राहत्ये अनोदस्तोस्तरनो वृत्राहत्ये अनोदस्तो वृत्राहत्ये इति वृत्राहत्ये अनोदस्तोस्तरन्वनोदस्तुरोतया उदयस्तस्थुरन्वनोदस्तुरोतया तस्थुरोतया उदयस्तस्तुरोतयश्रुष्मा उदयस्तस्तुरोतयश्रुष्माः उदयश्रुष्मा इन्द्रमिन्द्रं शुष्मा उदयश्रुष्मा इन्द्रं शुष्मा इन्द्रमिन्द्रं शुष्मा इन्द्रामवाता वाता इन्द्रं शुष्मा इन्द्रामवाता इन्द्रामवाता वाता इन्द्रमिन्द्रामवाता क्रोधत्सवो वाता इन्द्रमिन्द्रामवाता क्रोधत्सवः वाता क्रोधत्सवो वाता क्रोधत्सवः अक्रोधत्सव इत्यक्रोधत्सवः अभिस्ववृष्टिं स्ववृष्टिमभ्या अभिस्ववृष्टिं मदे स्ववृष्टिमभ्या अभिस्ववृष्टिं मदे स्ववृष्टिं मदे अस्यास्य मदे स्ववृष्टिं मदे अस्य स्ववृष्टिमिति स्ववृष्टिं मदे अस्यास्य मदे अस्य युध्यातो अस्य मदे अस्य युध्यातः
अस्य युध्यातो युध्यातो अस्यास्य युध्यातो रघ्वीरेव रघ्वीरेव युध्यातो अस्यास्य युध्यातो रघ्वीरेव युध्यातो रघ्वीरेव रघ्वीरेव युध्यातो युध्यातो रघ्वीरेव प्रवणे प्रवणे रघ्वीरेव युध्यातो युध्यातो रघ्वीरेव प्रवणे रघ्वीरेव प्रवणे प्रवणे रघ्वीरेव रघ्वीरेव प्रवणे सहस्रो सहस्रो प्रवणे रघ्वीरेव रघ्वीरेव प्रवणे सहस्रो रघ्वीरिवेति रघ्वीरेव प्रवणे सहस्रो सहस्रो प्रवणे प्रवणे सहस्रो रोदया ओदय सहस्रो प्रवणे प्रवणे सहस्रो रोदया सहस्रोदया ओदय सहस्रोदयाः ओदय इत्योदयाः इन्द्रो यद्यदिन्द्र इन्द्रो यद्वज्री वज्री यदिन्द्र इन्द्रो यद्वज्री यद्वज्री वज्री यद्यद्वज्री धृजमानो धृजमानो वज्री यद्यद्वज्री धृजमानः वज्री धृजमानो धृजमानो वज्री वज्री धृजमानो अन्धसान्धसा धृजमानो वज्री वज्री धृजमानो अन्धसा धृजमानो अन्धसान्धसा धृजमानो धृजमानो अन्धसा भिनद् भिनदन्धसा धृजमानो धृजमानो अन्धसा भिनत् अन्धसा भिनद् भिनदन्धसा भिनद् बलस्य बलस्य भिनदन्धसान्धसा भिनद् बलस्य भिनद् बलस्य बलस्य भिनद् भिनद् बलस्य परिधीङ्ग्रीव परिधीनीव बलस्य भिनद् भिनद् बलस्य परिधीङ्ग्रीव वलस्य परिधीङ्ग्रीव परिधीनीव वलस्य वलस्य परिधीङ्ग्रीव त्रितस्त्रितः परिधीनीव वलस्य वलस्य परिधीङ्ग्रीव त्रितः परिधीङ्ग्रीव त्रितस्त्रितः परिधीनीव परिधीङ्ग्रीव त्रितः परिधीनिवेदि परिधीन इव त्रित इति त्रितः परी हरिः ओम्।